छंब खौड़ विधान सभा च इक ग्रां पेआ बरडो, उत्थै पानी दी इक टैंकी, जित्थूं मते सारे म्हल्लें च पानी पीने आस्तै सप्लाई होंदा। टैंकी दा ढक्कन कुतै खु'ल्ला रेही गेआ ते बंदर ओह्दे च डिग्गी पे, जिंदे कन्नै उंदी जान चली गेई। ओह् असें खबर चलाई ही कि पानी दी टैंकी दे बिच बंदर पे, पानी जेह्ड़ा पूरा दूषित होई गेदा, गंदा होई गेदा, ते एह्दे पर संज्ञान जल्दी लैता जा ते इस पूरी टैंक गी साफ बी कीता जा। ओह् वीडियो तुसें बाद च दस्सने अस ओकड़ा। पैह्लें तुसें इक फोटो दस्सने अस। एह् पानी दे टैंक दा, ट्यूबवैल दा फोटो ऐ, जेह्ड़ा पूरा साफ कीते दा। क्योंकि खबर चली, ओह्दे बाद च पीएचई ने उस पूरे टैंक गी साफ करी ओड़ेआ। जेह्ड़े उत्थै पीएचई दे मुलाजम हे, उ'नें काल बी कीती कि असें टैंक पूरा साफ करी ओड़ेआ। लोकें गी असें आखेआ कि इस पानी दा इस्तेमाल नेईं करेओ। ते तुसें खबर गी बढ़ाई चढ़ाइयै पेश कीता ऐ। बाकी होर केह् केह् बिच होआ, जेह्ड़ियां ओह् चीजां मैटर निं करदियां, क्योंकि असें खबर देनी ऐ ते खबर ही कि इक बरडोह दे बिच पानी दी टैंक दे बिच बांदर पेई गे, उप्पर टैंक दा ढक्कन तुं'दा खु'ल्ला रेह्दा हा। हून इक फोटो होर दिक्खो, एह्दे च टैंक दा ढक्कन हून बंद कीते दा। जेह्ड़े उत्थै मुलाजम न, एह् उं'दा कम्म होंदा। लेकिन मुलाजमें आखेआ कि असें पता लग्गेआ, असें तुरंत जेह्ड़े बांदर हे ओह् बाह्र कड्ढे, ओह् मरी गेदे हे, ते कन्नै गै असें मैसेज भेजेआ कि कोई बी एह्कड़ा पानी यूज नेईं करै, ते असें पूरा टैंक साफ करी ओड़ेआ। अच्छी गल्ल, होना बी इ'यां गै चाहिदा, क्योंकि अगर गंदा पानी, ओह् बांदर जेह्ड़े च मरे दे हे, ओह् कोई चार जी पी लैंदे ते बमार होई जाने। ते अजें तोड़ी कोई खबर निं आई कोई बमार होआ। एह्दा मतलब ऐ कि मौके दे उप्पर जेह्ड़ी टीम ही, उ'नें टैंक साफ करी ओड़ेआ और लोकें गी आखी ओड़ेआ पानी दा इस्तेमाल नेईं करना। पानी सारा टैंक दा बी वेस्ट कीता, बाह्र कड्ढी ओड़ेआ और टैंक गी पूरा साफ करी कुरियै ते हून ओह्दे च परतियै पानी भरी ओड़ेआ। एह् खबर ऐ। खबर असें चलाई ही कि बरडोह दे बिच सानू कुसै ने ओह् वीडियो भेजे। हून तुस आखगेओ कि सानू ओह् बंदा दस्सो जिन्नै वीडियो भेजे, फिर ते कोई खबर गै निं लगी बाह्र औन। फिर तुस दाड़े मारगे ओ, ओह् बी कम्म निं चलदा। इस करियै सारियें चीजें पर मिट्टी पाओ। सिर्फ इन्ना हारा ऐ कि पानी खराब होया, दूषित होया, पानी दे टैंक दे बिच लापरवाही कन्नै बंदर पे। इस चीज गी मन्नो कि नेईं पता लग्गै ते बंदर बिच गै अगर ओह् जिस तरीके कन्नै बाडियां उंदियां बाह्र पेदियां न, ओह् अस कैमरे पर नेईं दस्सी सकदे, दूरा गै दसगे तुसेंगी। ओह् आबले दे न पूरे, मरे दे गै बाह्र कड्ढे दे न। ते ओह् गंदा पानी जेह्ड़ा जेह्ड़ा पींदा, जेह्दे ते घर फिल्टर होग ते उसी थोह्ड़ा नुकसान होग, ते बाकी आह्ले आम लोक। लेकिन ठीक ऐ, कोई नेईं बमार होआ, क्योंकि उं'दे कर्मचारियें दे आखने दे अनुसार असें लोकें गी मैसेज भेजी ओड़ेआ जिसलै पता लग्गेआ कि पानी दा इस्तेमाल नेईं करेओ, असें पूरा टैंक साफ करन लगे आं, एह्दे च बांदर दो पेइयै मरी गेदे। एह् होई खबर। हून पानी दा टैंक साफ होई गेआ, पानी हून लोकें गी सप्लाई थ्होआ दी ऐ। इस गल्ल गी मन्नी लैओ कि गलती ऐ ही, गलती सुधारी लेई। उस गलती पर बिना मतलब दा तुस अगर होर तूल देना चांह्दे ओ, ते फिर जेह्ड़ी उत्थै टीम लग्गी दी, ओह् केह् करा दी ही? क्योंकि पानी हर व्यक्ति दे घर पुज्जा दा ऐ, पानी स्वच्छ पुज्जना चाहिदा। होंदा केई बारी, मती बारी गलतियां होंदियां, लेकिन उस चीज गी मन्नी लैना चाहिदा, स्वीकारी लैना चाहिदा। बाकी रेही गल्ल कि जेह्ड़ा ऊट पटांग जां दो, अस दस्सना निं चांह्दे कैमरे च केह् केह् होए दा, उस चीजें कन्नै सानूं कोई फर्क निं पौंदा, क्योंकि अस मते चिर होई गेआ प्रोग्राम करदे और इस केह्ड़े फील्ड च बी केई साल होई गे। अस अगर एह् प्रोग्राम शुरू कीते दा ऐ ते एह् लोकें आस्तै कीते दा ऐ, लोकें दी भलाई आस्तै कीते दा ऐ। और तां ही साढ़े कोल इन्ने चिरा दे लगातार ग्राएं पिंडें चा दूर दराजा लोक इस दावे कन्नै वीडियो भेजदे न कि एह् खबर रुकग निं, एह् खबर चलग। और खबर असें रोकदे बी है निं, ते खबर अस चलाने आं, ते भाएं ओह्दे पर मंत्री होए ते भाएं ओह्दे पर सीएम होए, खबर खबर ऐ, जेह्ड़ी लोकें कन्नै जुड़ी दी ऐ, ओह् असें चलानी ऐ। बाकी तुंदियां धमकियां जेह्ड़ियां न, ओह् सिर मत्थे पर, तुस प्रोग्राम गी दिखदे ओ, कमेंट करदे ओ, अस तुं'दा सारें दा मते धन्नवादी आं, क्योंकि तुस साढ़े दर्शक ओ। लेकिन इक मर्यादा होंदी गल्लबात करने दी। जिसलै तुस उस मर्यादा कोला बाहर चली जंदे ओ, फिर तुस एह् इच्छा रखदे ओ कि एह् साढ़े कन्नै हून गल्ल करन, ओह् निं होंदा। खबर है तो है, खबर जेह्ड़ी ऐ ओह् चलनी ऐ। और एह् अज्ज खबर इस करियै चला दे आं कि तुसें संज्ञान लेआ, तुसें पानी दा टैंक खाली करी ओड़ेआ, उसी साफ करी ओड़ेआ, परतियै भरी ओड़ेआ, लोकें गी पानी पीने दा लब्भा दा ऐ, बस इन्नी दी। लेकिन हून तुसें टैंक गी पूरा खट्टी ओड़ेआ। पर जेह्ड़ी खबर ही, तुस ओह्दे पर पर्दा पाने दी अगर कोशिश करो, ओह्दे च होर चार चीजां जोड़ो कि बढ़ाई चढ़ाइयै कीता जां फलाना कीता, ओह् मैटर नहीं करदा। एफआईआर कराने दी धमकी, तुं'दे कोल खु'ल्ला ऑप्शन ऐ, जाओ करो जी। लेकिन एह् खबर लोकें कन्नै जुड़ी दी ऐ। उस गंदे पानी कन्नै अगर चार जीव कोई बमार होई जंदे जां कोई नुकसान होई जंदा, ते एफआईआर फिर तुं'दे पर लग्गनी, फिर तुसें उत्थै जवाब देना हा जी। इस करियै अपनी जिम्मेवारी कोला कदें नहीं नस्सना। और एह् प्रोग्राम लोकें दा ऐ, ते लोकें आस्तै गै प्रोग्राम करा दे आं, और लोक गै इसी दिखदे न, और सानू फीडबैक भी मिलदी ऐ। हफ्ते च शुक्रवार ते ऐतवार प्रोग्राम नहीं आंदा ऐ। बाकी साढ़ा 500 एपिसोड पूरा होने आह्ला ऐ, ते लोकें दे सिरा पर गै ते आवा दा, उ'ऐ ते भेजदे न सानू। ते बाकी रेही गल्ल कि तुस सानू एह् दस्सो कि कु'न भेजेआ ऐ, ओह् चीजां नहीं होंदियां। खबर दे पिच्छे कु'न ऐ, एह् जरूरी नहीं ऐ। जरूरी एह् ऐ कि एह् खबर लोकें आस्तै ही और एह् बड़ी जरूरी ही। और तुसें गलती मन्नी, तुसें टैंक साफ कीता, तुसें लोकें गी आगाह कीता कि गंदा पानी नेईं पियो। एह् तुं'दी इक बड़ी अच्छी पैह्ल ही, जेह्दा स्वागत करने योग्य कम्म ऐ। ते इस करियै अपनी जिम्मेवारी गी समझो। खबर जेह्ड़ी ऐ, ओह् खबर होंदी ऐ, भेजने आह्ला कु'न ऐ, ओह्दे कन्नै तुं'दा कोई लैना देना। ते साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज, ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। इक होर मुद्दा साढ़े कोल एह् ऐ परगवाल दा। एह् दरेआ चनाब दा जेह्ड़ा एरिया पेआ पूरा, 1 नंबर सूए कोला लेइयै ओह् इंद्री पत्तन तक्कर। अगस्त म्हीने जेल्लै हाड़ चढ़ेआ हा, मते सारी जगहें दा दरेआ चनाब टुट्टेआ। पानी ग्राएं च फिरी गेआ, फसलां तबाह, लोकें दे घरें पानी पुज्जी गेआ, रुआरली बक्खी बी ते पारली बक्खी बी। मते सारे ग्राएं अफेक्टेड होए। पानी स्कूलें च, लोकें दे घरें तक्कर पुज्जी दा, इन्ना ज्यादा पानी चनाब च आया। दरेआ दे रुआरें बी ते दरेआ दे पारें बी, दौनें सिरें पर पानी लोकें दे घरें तक्कर पुज्जी गेआ। लोकें गी अपनी जान बचाना बड़ा मुश्कल होई गेई, मते सारे लोकें दा राशन रुढ़ी गेआ, सब कुछ होई गेआ। एह् हून बीडीओ साहब कोल इक होर आए दा। कम्म लग्गा, कम्म लग्गने दे बाद बिच्चा कम्म बंद होई गेआ। पानी इसलै बी चढ़ा दा, पानी पैह्लें बी चढ़ेआ हा, एह् कुछ वीडियो पैह्लें दे बी ऐ। हून जेह्ड़ा कम्म लग्गे दा ऐ, ओह् पिछली बक्खी जाइयै करेटें दे उत्थै मिट्टी पा दे न, ओह् ते टिकनी निं। करेटें दा कम्म कंटिन्यू रौह्ना चाहिदा हा। ओह्दे बाद पिच्छे तुस सपोर्ट दे बिच बन्न बन्नो, ताकि पानी जिसलै हून बरसाती आवै ते लोकें दे घरें पानी नेईं बड़ै। एह् जि'नें भाई साहब ने वीडियो भेजे दा, ओह् लिखा दे न कि अगर इ'यै लेहा कम्म जेसीबी कन्नै मिट्टी पाइयै कम्म चलाना ऐ, परमानेंट तुसें कम्म नेईं करना, ते जे पानी चढ़ेआ ते 1 नंबर आह्ला बंद कोला लेइयै ते इंद्री पत्तना तोड़ी सारा इलाका रुढ़ी जाना और मता सारा नुकसान होना। हून एह् एरिया पवा दा ऐ विधायक मोहन लाल हुंदा अखनूर च, कि तुसें एह्दे पर संज्ञान लैना ऐ। जेह्ड़े फ्लड इरीगेशन आह्ले लोक न, चनाब पर जेह्ड़ियां टीमां तैनात न, उं'दे कन्नै गल्ल कीती जा, ताकि पूरे तरीके कन्नै बंद जेह्ड़े न, स्हेई तरीके कन्नै बन्ने जान, ताकि पानी अगर आवै बी ते लोकें दे घरें ते जमीनें च पानी इस बारी नेईं बड़ै। ते जिस तरीके कन्नै एह् वीडियो भेजे दा, उ'नें दस्सा दे न कि जेसीबी कन्नै खाली मिट्टी पाइयै गै ट्रालियें कन्नै कम्म चलना, एह् ते जिसलै थोह्ड़ा जेहा बी पानी कुतै ज्यादा चढ़ेआ ते रुढ़ी जाना सारा। इस बक्खी ध्यान देने दी जनाब जरूरत ऐ। अगर दस्सने तुसें त्रीया वीडियो इक होर ऐ, जम्मू अखनूर हाईवे जेह्ड़ा साढ़ा, एह्दे पर गुम पुल जगह पेई इक। गुम पुल दे उप्पर पुली जेह्ड़ी बड्डी ऐ, ओह्दे थल्लै सर्विस रोड बने दा ऐ। अग्गें बी ऐ, पिच्छें बी ऐ, दौनें साइडें जिसलै तुस उद्धरा इद्धर औंदे ओ ते सैंटर च पुली है निं ऐ। इक बक्खी लोकें दे घर न, दूई बक्खी रोड ऐ, ओह्दे पर पुल बने दा, सर्विस लेन पूरी बनी दी ऐ, अग्गूं बी बनी दी आई दी ऐ, इद्धरा बी बनदी जा दी ऐ, सैंटर दे बिच पुलिया नेईं। राती बराती अगर कोई बंदा तेज स्पीड दे बिच सर्विस लाइन पर चला दा होए, ते उसी ते पता निं लग्गना कि ओह् गेआ थल्ले। ते दूआ, इस पुली गी बनाना कु'न ऐ? National highway authority, local administration, एह्दे पर विधायक साहब गी बी संज्ञान लैना पौग। एह् डिटेल दे बिच वीडियो सानू भेजे दा भाई साहब ने, एह् तुस सुनो, ओह् पूरी डिटेल दस्सा दे न कि मैं कुत्थै खड़ोते दा, एह् कुत्थुआं आ दा रोड, केह्ड़ी बक्खी जा दा ऐ, और एह् पुली केह्ड़ी जगह ऐ ते सर्विस लेन केह्ड़ी जगह ऐ, जेह्दी इसलै लोकें गी ज्यादा जरूरत ऐ कि अगर एह् पुली बनी जा, इक ते आवाजाही बी होई जा, कन्नै कोई बड्डी दुर्घटना दा खतरा बी निं रवै, सब ठीक गै रवै। एह् सुनो तुस पूरी डिटेल दे बिच एह् वीडियो। जय श्री राम जी, हर हर महादेव जी। इक मुद्दा तुं'दे अग्गें इक लेई आया पवन जी, एह् प्लीज तुस होई सकै अपने न्यूज़ रूम 24 च चाढ़ेओ। एह् तुस दिक्खी सकदे ओ, एह् ऐ जी अखनूर रोड। एह् रस्ता आवा दा जी अखनूर गी ते इद्धरें जावा दा जम्मू गी। एह् पवाइंट ऐ जी इद्धर दमाने कोला अग्गें, जिद्धर में खड़ोते दा, एह् ऐ गोमपुल दी पुली। एह् कन्नै कन्नै नैह्र जा दी, एह् में पुली उप्पर खड़ोते दा, गोमपुल पुली। हून मुद्दा केह् ऐ जी, इस पास्सै तुस दिक्खा दे ओ कि एह् थल्ले दा निं सर्विस लेन आवा दी बाईपास होइयै। सर्विस लेन आवा दी, एह् थल्ले गी जावा दी ते इद्धर थल्लै पुली ही ते पुली थल्लै बननी ही। एह् अग्गें बी तुस दिक्खी सकदे ओ सर्विस लेन, पर बिच बश्कार पुली है निं। हून एह् पुली कु'न्नै बनानी ऐ? NHAI ने बनानी ऐ जां कुसै होर ने बनानी ऐ? ते पता निं लग्गेआ जी। एह् प्लीज एह् पता लग्गै ते पुली बनै, जेह्दे कन्नै जेह्ड़ी गड्डी ने इद्धर सर्विस लैन ते निं आइयै पार जाना होऐ ते ओह् जाई सकै, नेईं ते केह् करना पौंदा जी, रांग जाना पौंदा। उद्धरूं परुआं रांग जाना पौंदा ते फिर एक्सीडेंट दे खतरे होई सकदे। इस पास्सै रांग जाना पौंदा। प्लीज इस खबर गी लाएओ ते पुली साढ़ी बनै जी। जय श्री राम, भारत माता की जय। ओह्दे बाद च इक वीडियो होर दस्सने आं तुसें गी। एह् ते हून सारा गै होई गेदा एह्कड़ा वीडियो। कटड़ा, बिश्नाह, RS पुरा, अखनूर, अखनूर बी बस स्टैंड दे उप्पर जेह्ड़ी बुरी हालत ऐ, वीडियो बी बिच न्हाड़े च दिक्खी लैओ कि गंद पेदा, जेह्ड़ा लोक जित्थै वेट करदे न, शैड जेह्ड़े बने दे न, वेटिंग रूम जेह्ड़े बने दे न, ढेर लग्गे दे न गंदगी दे, पानी बिखरे दा पेदा, इ'यां कागज पेदे, गंद होर लफाफे पेदे, कोई सफाई नहीं, क्योंकि सफाई कर्मचारी सारे स्ट्राइक। दूआ माता वैष्णो देवी दा आधार शिविर कटड़ा, जित्थै देश भर दी दुनिया इसलै दर्शन करन आवा दी, सारे लोक आंदे न उत्थै। उत्थै कूड़े दे ढेर लग्गे दे न, गंदगी दे ढेर लग्गे दे न, क्योंकि म्युनिसिपैलिटी आह्ले जिन्ने बी हैन, ओह् कर्मचारी सारे स्ट्राइक पर न। सरकार कन्नै उं'दा कोई इशू चला दा कि NGO system बंद कीता जा, ठेकेदारी प्रथा जेह्ड़ी ओह् बंद कीती जा। एह् पूरा जेह्ड़ा इलाका ऐ इत्थै, कटड़े दा होए जां बिश्नाह दा होए जां RS पुरा होए जां अखनूर होए, जित्थै जित्थै बी म्युनिसिपैलिटीज ने, उत्थै उत्थै सारे कर्मचारी स्ट्राइक पर न। और पिछले 10-15 दिन दे ढेर लग्गे दे न गंदगी दे, लोकें दा बाहर निकलना मुश्कल ऐ। पर सरकार ठेकेदारी प्रथा गी खत्म नहीं करा दी। मीटिंगें दे दौर चला दे, मीटिंग कोई सफल नहीं होआ दी। ते एह्दे कन्नै सारे कस्बें दे बिच गंदगी दे ढेर जेह्ड़े इसलै लग्गे दे न। और खास करियै कटड़ा आधार शिविर ऐ माता वैष्णो देवी दा, उत्थै अगर इन्नी गंदगी दे तुस जेह्ड़े विजुअल दिक्खा दे ओ, ते लोकें गी केह् मैसेज जा दा होग जेह्ड़े देश दुनिया चा दर्शन करन माता दे दरबार आंदे न। एह्दे पर सरकार गी जल्दी संज्ञान लैना चाहिदा और दिक्खना चाहिदा कि इं'दे कन्नै कोई बैठियै गल्लबात कीती जा, नेईं ते श्राइन बोर्ड गै अपनी टीम कोला उत्थै सफाई करवाई लै। जिन्ने चिर म्युनिसिपैलिटी आह्ले स्ट्राइक पर न, उं'दे कोल बी मता सारा स्टाफ ऐ। लेकिन जेह्ड़े कटरे बस स्टैंड पर जां अग्गें पिच्छें बजारें च गंदगी दे ढेर न, ओह् मैसेज बड़ा गलत बाहर जा दा। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो, मुद्दे जेह्ड़े तुसें भेजे दे हे। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट्स करेओ। और कल छुट्टी ऐ, फ्ही मिलगे तुसें परसों परतियै इक एपिसोड च। ते खबर दे उप्पर कैप्शन दे बिच जेह्ड़ा व्हाट्सएप नंबर दित्ते दा ऐ, ओह्दे उप्पर अपने फोटो, वीडियो, मुद्दे सानू भेजदे रवेओ, ताकि अस तुं'दे जित्ते दे प्रतिनिधियें तक्कर ते एडमिनिस्ट्रेशन तक्कर एह् मुद्दे पजाचै, ताकि कुछ ना कुछ मुद्दे थुआढ़े जेह्ड़े हल होई जान।